अभी हमारे साथ दुनिया के 8वां अजूबा है, जो कि 8वां अजूबा कहने का मतलब यह है कि यह लड़का है। अरे कहना क्या चाहते हो? सच में इस सारवा 8वां अजूबा बा ए भाई लोग। जब इस सार से पूछल गईल ह कि ते लड़का हो के लड़का से शादी कइले बारिस, ई काम गलत बा त ई कहता का सारवा कि लड़का हो के लड़का से शादी ना करे के चाही, ई काम सही बा, एमे कौन हम बड़का गुनाह क देले बानी। ई सारवा जेतना लइका बारन स ओतना सन के ई सार बदनाम कइले बा। आ ई सारवा सुहाग रात मनइले बा। ई सारवा से पूछल गईल कि ते सुहागो रात मनइले बारी त ई कहता ह लड़का लड़का से सुहाग रात ना मनावेला। आ कैसे मनइले बा ई सारवा खुदे बतावता, देख लो भाई। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। काहे नहीं मनाते हैं जी? ऐसे कर कैसे मनाते हैं? टप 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 ओ ये फक मी बेबी ओ ये। जैसे कि भोसड़ी वाला बाटे जवानी लड़का लड़का से शादी कइले बा, ई त प्योर माधर चोद बा। भाई लोग एकर रेलाई जबरदस्त करल हो। अगर तू लोग यूट्यूबर्स बारल हो त तनी एकरा के दबा के रेलल हो, ठीक बा। ई न सोचिहलो कि एकरा के वायरल करे के बा, ना वायरल नइखे करे के, एकरा के दबा के रेले के बा। आ ई सुहाग रात कहाँ मनइले बा ई सारवा खुद बतावता। ई सुहाग रात का तो भाई मकई में मनइले बा, एकरा रूम नइखे मिलल त। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। यार ये रूम हम लोग को मिला नहीं, शादी करते करते रात हो गई तो रूम हम लोग का मिला नहीं। तो हम लोग क्या किए, आसपास में ही मकई का खेत था। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ई जौन भड़ुआ बाटे ई अपन भड़ुआ गिरी छोड़ी ना, वायरल होके खातिर कुछ भी कर देले बा। बाकी वायरल नइखे भइल, काहे कि भाई बहुत ही कम और बहुत ही कम एकरा पर व्यूज जाइल बा। ज्यादा व्यूज नहीं खाइली भड़ुआ गिरी कइले बा। बाकी अगर भड़ुआ गिरी लोग पसंद नइखे कइले, काहे कि गलत काम कइले बा तो गलत के विरोध बा, ठीक बा भाई। आवल एगो देखावत तनी भोजपुरी इंडस्ट्री के सुपर स्टार 19 के दशक में इनकर बहुत ही ज़्यादा गीत हिट होत रहे। आज भी इनकर गीत एगो दूगो जौन बाटे बहुत ज़्यादा चलेला, जिनकर नाम बाटे राधे श्याम रसिया। राधे श्याम रसिया एगो एथी में गई रहन, मतलब एगो कौनो फंक्शन में गई रहलन। आ वही में केहू वीडियो बनावत रहो तो सीधे ही उनका के जे वीडियो बनावत रहो सीधे ही उनका के माई बहिन गरिया देले बारन। काहे ने काटा तुम्हारे दू बहन मातारी चोदवा के चक्कर में लोगी। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।